अरे गर्मी पड़ता वैसन कि हम पानी पानी हो गईनी। अरे गर्मी पड़ता वैसन कि हम पानी पानी हो गईनी। अरे 10 बेर गंगा नहैले बानी तब हम राजा की रानी हो गईनी। अरे गर्मी में देह पूरा पुछ पुछ करे। अरे गर्मी में देह पूरा पुछ पुछ करे। आ दोनों बैलून हमार धुक धुक कर। अरे भाई हो ई हम नइखी कहत, ई हमार भौजी कहेली। अरे भैया हो हमारा समझ में ना आवेला कि हमार भौजी कौना कैटेगरी के होई। भगवान इनकरा के फुर्सत से ना बनैले। हमारा लागेला न कि महाभारत जब चालू भइल रहे वही समय पे लागत बनैले रहले। अरे भैया हो जब ठंडी आवेला त हमार भौजी कहेली अरे बड़ा जाड़ लागत चाची, हमार देह सिकुड़िया आ गइल बा एकदम। तो भाई हो जब गर्मी आवेला तो कहेली गर्मी से देह पूरा पुछ पुछ करता। अरे भाई हो घर में पंखा लागले बा तब भैया से दिन रात झगड़ा करेली। आ कहेली हमारा ला कूलर लगावाई देता हूँ ये राजा हो, हमारा ला कूलर लगावाई देता हूँ। अरे भाई हो हमार भौजी को मत ना करेली। अगर घर में कूलर लाग जाई तो कहीं हन ये राजा जी ये कूलर से तो मजे नहीं किया, पूरा पसीना शरीर में रही जाता। अब भैया हो अब भौजी फिर से कहीं हन कि राजा जी गर्मी बा बहुते बेसी। अरे ये राजा जी गर्मी बा बहुते बेसी आ लगवाई दिन लहंगा में एसी। अरे भैया हो जब हमार भौजी नया नया आई रहली तो हमारा से पता बा का कहत रहली। अरे ना चाही कूलर ना चाही एसी। अरे ना चाही कूलर ना चाही एसी आ सोइया के कोरा में माजा बा बेसी। अरे दिन में हवा लागेला पूर्व खिड़की से। अरे दिन में हवा लागेला पूर्व खिड़की से आ रतिया हवा लागेला सैया की जुलफी से।